मुझे जाई नथिली आपण को सोदी हैं मुझे जानि पड़ते आले आपण को सो आपण मोर बापो मु आपण को मते क्षमा कर बापा हैं हां बोला तुम भो पड़ी एरे हिन होई नाही केउ जो ना तुम भो पड़ी एरे हिन होई नाही केउ जो ना मोर पिता देखि मुखे बोल दियारा मोर पिता देखि मुखे बोल दियारा आनु जते बेले रुए बारे दंड प्रताप कला आपण मोर बापो ये चमक बोले बोल मु तो कार बापो ना मोर के संतान नाही हैं बोला तुम परी एडे हिन होई नाही केउ जन मोर पिता देखिबो के बोलो पियो मोर बापा में को जम बापा लज्जा हैं हां हैं हम पर बापा ना को जम बापा दंड प्रताप नाम रे इबे केते जगत रे के प्रताप नाम रे इबे केते जगत रे मन के होई थिवे मोर पियाला मन के होई थिवे दंड प्रताप नंबर केते थी मु राम दुनिया राम ना को से राम साहू जणा पड़ जे डाणा बापुआ ना ना बहुत आज्ञा मु आपन का पुत्र पिता तू कोन प्रमाण अछि मो मां कहले तो मां का कोइ दो दे दो पथे इच्छा को हुनाही तात पाई करो शुक्राचा जंपो जुहिता लो मत तारू सोता रोमो बासी से तो शांत पियो से शांत पियो तुम्हें तांको परको पातो को तुम्हें तांको परको शांत सुशील सेही होचिनी मोर मां आपण होचिनी बापो उभयंकर मिलन रे मु आपण को पुओ मते पुत्र हार स्वीकार करो हे क्रोधे पुत्र को नाये Bye.
କେତେ ଥିବେ କେତେ ଥିବେ ଆରେ ଯାର ସନ୍ତାନ ମଙ୍କର ବାହାରି ଯା ଯା ମୋର ବାହାରି ଯା ବାହାର ଯା ଆରେ ରେ ବର୍ବର ତଇଷ୍ଟ ସୁମର ନିକଟ ହେଲା ମରଣ ସାଧୁଆ ହୋଇ ଦେଉତା ସାଧୁଆ ହୋଇ ଦେଉତା ସାଧୁଆ ହୋଇ ଦେଉତା ଏ ଶିବ ସଙ୍ଗେ କରୁ ହର হে আরে ভাইনা ইচ্ছা করু তু না কর মনে এতো এই কথা শুনিবা ও কହୁছি মেন্ডা পরি রাবি লেকি হারি দেবী তোতে রে কি রে মেন্ডা পরি রাবি লেকি হারি দেবী তোতে রে মেন্ডা পরি রাবি লেকি আরে গন্ডা গন্ডা বেকো মুড়ি আউ গন্ডা গন্ডা বেকো মুড়ি আরে তোরাইবি তোতে রে কি রে মেন্ডা পরি রাবি লেকি হারি দেবী তোতে রে মেন্ডা পরি রাবি লেকি ঠাকুরে রাখিলে যুব ঠারু হই সরু মনে মনে দেবদারু আউ কুন্ডা থই ভরা মুহি আরে কুন্ডা থই ভরা মুহি অনাইবি তোতে রে কিরে মেন্ডা পরি রাবি লেকি ছাড়ি দেবি তোতে রে মেন্ডা পরি রাবি লেকি আরে ভাগ বহুত দেবদারু দেবদার মনে তোতে কুন্ডা থই কি ভানা পেলি ভানা তু ঢেন্ডুয়া সাপ তু ঢেন্ডুয়া সাপ হেন্দো তু ঢেন্ডুয়া সাপ হ্যাঁ নাগ সঙ্গে তো প্রতাপ কইতে এ টুকা তু তা ঢেন্ডুয়া সাপ তু ঢেন্ডুয়া সাপ নাগ সঙ্গে তো রূপক আরে একা টুক কে মরি আউ একা টুক কে মরি গোপাল ভাসই রে কি রে মেন্ডা পরি রাবি ছাড়ি রে কোতে মেন্ডা পরি রাবি আপন মুক্তি দেয় হ্যাঁ সেইটি দিলে লঙ্কা পকাই তো সুবিধা হ্যাঁ যুক্তি চালে পণ্ডিত মণ্ডলী কি করতি আউ ଏବେ ଟିକେ ରେଡିଓ ସରିଯିବ হ্যাঁ হ্যাঁ ছুয়া থারে আরে ভাইটা কইলে বেণুসু পড়ে দেব ভাত ঠান্ডা